धुंधकारी, बचपने से दुष्ट रहे। पढ़े जाओ नु तो छोट छोट लड़कन के घेट में मुर के कुआं में डाल दे, मार सबके कुछ बुझबे ना करे, गुरु जी के कुछ बुझबे ना करे। जो इस दुनिया में माता पिता और गुरु का आदर नहीं किया ना, उसके पूरा दुनिया में अनादर होता है। जो माता पिता गुरु का चरण पकड़ लिया, उससे दुनिया में किसी का चरण पकड़ने की आवश्यकता नहीं पड़ती है। जो माता पिता का डांट फटकार सुन करके सुधर गया, उसे दुनिया की डांट फटकार सुनना नहीं पड़ता है। लेकिन आजकल के बच्चे जहां संस्कारिक बात हो रहा हो, जहां जीवन में उतारने वाला बात हो रहा हो, वहां नहीं जाते हैं। उनको चाहिए फेसबुक, व्हाट्सएप। अब देखिए लड़का अंत समय में धुंधकारी वेश्यावृत्ति करे लागल, सारा खेत बाड़ी जमीन सब बेच दहलस। माई बाप विरोध कैलो तो माई बाप के मरलस से महतारी बाप मर गईले। ओकर अत्याचार देख के पंडित जी निकल गईले, महतारी मर गईली। अब तो संपत्ति रहे ना, वेश्या बिना संपत्ति के केहू से संगत ना राखी। अरे कपड़ा में दाग लग रहा है तो लगने दीजिए, ये तो साबुन से सर्फ से साफ हो जाएगा। बस इतना ही बचा कर रखिए कि आपके चरित्र में दाग ना लगे। अगर चरित्र में दाग लग गया तो संसार का कोई वॉशिंग मशीन नहीं है जो उसको धुल सके। इसलिए प्यारे, जो भी आए एकजुट होकर के कथा पंडाल में बैठ करके मंच के सामने कथा सब लोग श्रवण करें। उड़ी जा रे पंछी अमर लोकपुर में, दुनिया में कोई नहीं तेरा एरा। उड़ जा रे पंछी अमर लोकपुर में, इस दुनिया में कोई नहीं तेरा एरा। आमा कहेली बेटा तू हमरो, बेटा कहेले माई मोरिएरा। आमा कहेली बेटा तू हमरो, बेटा कहेले माई मोरिएरा। हे आमा कहेली बेटा तू हमरो, बेटा कहेले माई मोरिएरा। लेकिन संत लोग का कहेला, ना केहू माता ना केहू बेटा, ना केहू माता ना केहू बेटा। हई कोखिया जमाला का के फेरा एरा। ना केहू माता ना केहू बेटा, कोखिया जनमाला के फेरा एरा। माता ना केहू बेटा, कोखिया जनमाला फेरा एरा। तिरिया कहेली स्वामी तू हमरो, स्वामी कहेले तिरिया मोरिएरा। तिरिया कहेली स्वामी तू हमरो, स्वामी कहेले तिरिया मोरिएरा। तिरिया कहेली स्वामी तू हमरो, स्वामी कहेले तिरिया मोरिएरा। ना केहू तिरिया ना केहू स्वामी, ना केहू तिरिया ना केहू स्वामी।
तसेनुरा लगा वाला के फेराए रा आके हुक्रिया आके हुक्वानी सिनुरा लगावा लागे तेरा रा हाँ ना केहू तिरिया ना केहू स्वामी सेनुरा लगा वाला के फेराए रा आके हुक्रिया आके हुक्वानी सिनुरा लगावा तेरा रा ए साधु बाबा कंकड़ चुनी चुनी महल बनाईबा लोग कही घरी मेरा ये कंकड़ चुनी चुनी महला बनाई लोग कहे घर कंकर चुनी चुनी महल बनाईबा लोग कही घरी मेरा ये राम ना घर तेरा ना घर मेरा ना घर तेरा ना घर मेरा चिड़िया रे नबा सेरा ये राम ताली बजत रहा ताली बजत रहा हाँ ना घर तेरा ना घर मेरा चिड़िया रे नबा सेरा ये राम प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की जय। उस संत कहले कि हे आत्मदेव बाबा जो कोई अपना नहीं है उसके लिए आप रोते हैं। तब तक वही जा जमुना वृक्ष के नीचे वो बाबा बैठल ले वो वृक्षवा पर से एगो फल गिरल फल ध्यान दी सबे फल गिरल फल बुझे तनी नो फल उस संत का कले जो फलवा उठा के आत्मदेव बाबा के दे दले कले कि जाई बाबा जब रहुआ पुत्र मुंह में इतना मानी तो फल लेके जाई आई फल अपना धर्म पत्नी के खिया दे ई फल राउर धर्म पत्नी खई है नो तो ये फल खैला के प्रभाव से रहुआ घर में एगो बड़ी सुंदर बड़ी विद्वान परम ज्ञानी पुत्र हुई। संत जी का कहले परम विद्वान परम ज्ञानी पुत्र हुई। ई फल अपना पत्नी के खिया दे बे फल खैला के प्रभाव से रहुआ घर में पुत्र होई। अब पंडित जी प्रणाम कैले वो फल लेके घरे चल रहे घरे अले पंडित जी के धर्म पत्नी के नाम रहे का बतौले रनिया तनी बोलल जाए तो बुझाता लोग जीवतिया भूखल बका दो न के धुंधली नाम रहे धुंधली हैं पंडित जी लिया के फल डाले पंडिताइन के कहले कि फल खा लियो यह फल खैला के प्रभाव से तारा एगो सुंदर पुत्र होई सुंदर पुत्र। अब पंडिताइन हाथ में फलवा लेके सोचतारी फल खाए गर्भ रही हुली आई चीत फरी आई खाइल ना जाई देह पियराई चक्कर आई लड़का होई तब पीड़ा होई दर्द होई कष्ट होई इतना कष्ट के जाता सोहे बेटा खाती पंडिताइन का कहली जे उ फलवा ले जाके पंडित जी के दुआरवा पे एगो गाय रहे उ गैया के खिया दली गैया के खिया दली कहली कि खो ते ही दर्द पीड़ा सब सही है हम काहे के कष्ट उठावे जाई गैया के खिया दली आ अपने जान तनी का कैली पंडित जी के एगो सढ़ुआइन रही यानी कि पंडिताइन के बहिन उनका लड़का होखे वाला रहे आ गरीब रहे लोग खाहू के गजन रहे तो आई रही अपना बहन की यहाँ तो कहली कि देखना बहिना पंडित जी ले रहे फल लड़का होखे वाला फल खाए के हम ना खा के गैया के खिया दिले बनी
अब 9 महीना पूजी तो पंडित जी खोजी है नो कहिए जे साधु बाबा के जोड़ी फेल हो गई का होई अब का होई। तो बहनिया कहले जे टेंशन मत ले हमरा लइका होखे वाला बा आ ते का कर जे आजुए से पंडित जी के खबर दिवा दे कि 9 महीना ले हम रउआ सामने ना आया है 9 महीना ले आ 9 महीना ले ते गर्भवती के भाव बना के घर में बैठा रही है पंडित जी के सामने मत जाइए आ हमार लइकवा जब होई नु रोते राती तोरा लगे भेजवा दे आ ते पंडित जी के खबर जनमा दी है जे बेटा हमरा हो गइल बा बस। तो कहली कि रे ई तो झूठ बोलवा दे लेकिन दूध तो हमरा उतरी ना तो फिर लइकवा पी केगा। तो कहली जे बक पंडित जी से कह दिए कि हमरा लइका भइल बा हमरा दूध है नहीं के उतरत हमरा बहिन के एगो लइका भइल रहा मर गइल बा ओकरा दूध उतरत ओकरे के बोलवा दी उहे दूधवा पिया के पोस पाल के बड़ा क दी। पंडित जी बोलवा दी है हम आके दूध पिया के बड़ा क दी। कहली हाँ रे बहिना गजब सेटिंग धरौली थे सेटिंग धल अभी गर्भवती के रूप बना लहली। अब पंडित जी के लिए खबर भेजवा दिली कि जले पुत्र ना होई तले रहुआ सामने हम ना आए। अब समय आयल तो देखी का भइल इनका बहिनिया के आधा राती खान लइका भइल रते राती भेजवा दहलस। आई सवेरे पंडित जी की खबर भेजवा दिली कि बेटा हो गई। आज जहिया एने हाला भइल के ना बेटा हो गईल आ तले ओने गइयो के पेट से एगो लइका हो गई गइयो के पेट से वो दिन है। पंडित जी कहले जय हो भगवान जय हो ना देत रहा तो एको ना आ दहल तो एक बेर दू गो जे मेहरारुओ के भइल ने गइयो के लड़का हो गई। तो गइयो के लड़का भइल तो ओकर गाय लेखन कान रहे गाय के जगह गर्भ होला वो आकृति के वो लड़का भइल। काहे कि वृथा न जाए देव ऋषि मानी मंत्र वाला फल खाली ना जाई पंडिताइन गाय के खिया दिल तो गैया गर्भवती हो गई। अब इन्हें पंडित जी के आंगना में सोहर होता अरे ढेर दिन पर भइले अरे लाला नवा तो पूरल यारा मनवा जवाइल चौथा अरे पनवा नुहे लालना इलालना गह गह करे लायंगा नवा भावनवा सोहर हो लानु है इलालना गह गह इलालना गह गह करे लायंगा नवा भवनवा सोहर हो लानु है। ताली बजा रहा बबुआ। अरे राजा जी ध्यान दो अरे पंडित जी लुटावेले अरे खजानवा तो खोली करब मनवा तो खोली करब अरे मनवा नुहे इलालना पंडिताई लुटावे लिकांगा नवा भावनवा सुहर हो लानु है। इलालना पंडिताई न लुटावे लिकांगा नवा भावनवा सुहर हो लानु है। अरे विप्र लोग करेला भोजनवा तपुआ पाका वनवा तपुआ पाका वनवा नुहे लालना गह गह करता भावनवा जननवा सोहर गावेली है लालना गह गह लालना गह गह कर ता भवानवा जाननवा सोहर गावेली है। प्रेम सबल वृंदावन बिहारी लाल की जय। सोहर होता ना बबुआ मोहर लुटावल जाता नाम तो पंडित जी के रहे लेकिन लड़का पंडित प्रसाद वाला वो लड़का थोड़े रहे वो तो पंडित जी के सढ़ुआइन के लड़का रहे।
अब इनकर पंडितानी के तो दूध उतरे ना। खबर भेजवली पंडित जी कहले अब कौन कल जाओ, जड़ी बूटी दवाई औषधि चलो। कहली कि ना ई कुली कहले काम नहीं है। हमारा बहन के एगो लड़का भरला मर गइल बा, आ ओकर दूधवा खूब उतरता, ओकरे के बुलवा दी, उहे दूधवा पिया के लड़कवा के पोस पाल दी। पंडित जी का जानत ले जे भीतरे भीतरे मकुनी पकौले वालो दोनों बहिना है। अब पंडित जी बुलवा दले, आई दूध पिया पिया के पालन पोषण करे लगली धीरे धीरे धीरे। आ उ लड़का जवन गाय के पेट से जन्मल, उ जन्मते लड़का चल दले काशी में विद्या अध्ययन करे। कहीं कुछ संत के प्रसाद द्वारा भइल रहे। भगवान के जब जब भी अवतार भइल बानू काहे खातिर भइल बा? रावण के मारे खातिर, कंस के मारे खातिर, हिरण्यकशिपु के मारे खातिर ना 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 ना। लिखल बा कि विप्रधेनु सुर संत हित, ब्राह्मण के रक्षा खातिर, पृथ्वी के रक्षा खातिर, संत के रक्षा खातिर भगवान के अवतार होला। गौ के रक्षा खातिर विप्रधेनु सुर संत हित, लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गौर गोपाल। ब्राह्मण के, पृथ्वी के, गौ के, संत के रक्षा खातिर भगवान ने धरती पर आइले, दर्शन देवे आइले। लेकिन जब दर्शन देवे आ जाइले तो सोची ले जब आइए गइल बन तो दू चार गो आतंकवादी बाड़े से के साफ कइले चलो। तो ही लगले रावण कस के फाइनल कइले जाइले। जैसे ये मंदिर पर हुआई कोनो दूसरा काम से अपन खेत देखे आ तले लोग गइल भाई गांव का मंदिर कचरा ढेर लागल तनी एकरा के साफ कइले चलो। आइल तो बनी रहू अपना काम से, लेकिन लोग गइल तो कनी जब आ गइल बनी तो यही लगले इहो कइले चलो। तो वही भगवान आइले साधु संत के दर्शन देवे, लेकिन आ जाइले तो कहिले कि यही लगले इहो कमवा कइलो ही चलो, बार बार ना जावे के पड़ी। बबुआ विचार करी। अब पालन पोषण लड़का के होखे लगल, लड़का धीरे धीरे सियान होखे लगल। पंडिताइन अपना बहन के कुछ मुद्रा दे दहली, धन लेके गईली। और लड़का धीरे धीरे जब सियान भइल तो ओकरा कुरस्ता भेटा गईल, कुसंगत भेटा गईल, लड़का अत्याचारी हो गई। ब्राह्मण के लड़का शराबी हो गई, जुआरी हो गई। अगर ढेर संपत्ति होखे नु अब बर्बाद हो जाए, होखे शराब के लत लग जाओ, जुआ के लत लग जाओ, रउआ बर्बाद होके में समय ना लगी। कहल बा कि ई लत जकरा धरा गईल ओकरा बर्बाद होके में समय ना लगी। इसे ये लत से बाँच के रही। कोनो चीज के अपना जिंदगी में लत के प्रभाव से उतारे के ना चाहिए। बीच बीच में दान लेके मत आइलो। ऐसे जो डायरेक्ट लाइव रिकॉर्डिंग चलता, देश विदेश के सारा लोग कथवा देखत हुई, बाबा वाला कथवा पूरा एकदम देखता नहीं। कई कई गो कैमरा लगल बा, तो बीच बीच में पैसा लेके आम लो तो इहो में रिकॉर्डिंग हुई तो तनी खराब लगेला। तो ऐसे रउआ सबे 5 मिनट कम खुद दान के समय दे दे। हेलो, वो लड़का अत्याचारी हो गई। ब्राह्मण के तनको लक्षण ना रहे। देखिए कुछ संगत के भी प्रभाव पड़ेला। जैसन संगत देखिए, एगो संत के संग रहे नो और ना कुछ तो 2-4 लाइन रो हनुमान चालीसा जरूर सिखा दी है। अरे ना सीखे तो पढ़ी तो सुनतो तो याद हो जाए कि ना हो जाए। एगो चोर के संग रहे नो ना ढेर तो कम से कम 2-4 गो ताला खोले के सिखा दीजिए कि खुली। डॉक्टर के संग रहे तो और कुछ ना तो 2-4 गो इंजेक्शन देवे के सिखा दी। ये ढोलक वाला के संग रहे ना ढेर तो कुछ चौकी बजावे के जरूर सिखा दी है। बेंजू वाला के संग रहे ना ढेर तो कम से कम वॉल्यूम उठे के बतिया दिया है। साउंड वाला के संग रहे ना कुछ ढेर तो साउंडो बक्सा साजे के सिखा दी। माने कुछ ना कुछ कला जरा संग रहे ओकर प्रभाव पड़ी। अभी में कुछ लोग कहेला कि संगत के प्रभाव ना पड़ेला। चंदन विष व्यापत नहीं लपटे रहत भुजंग,
यानी कि चंदन में सर्प लिपटाइल रहेला, लेकिन सर्प के विष चंदन में ना जाला, यानी कि संगत के प्रभाव ना पड़ेला। सर्प चंदन में लपटाई रहेला शीतलता लेवे खातिर, काहे कि चंदन शीतल होला, आ जौन विष जहर होला उ सर्प के शरीर में ना होला, शरीर के अति सर्प के दंत में रहेला। अंदर एगो टेढ़ा दांत होला, ओकरा अंदर जहर रहेला, शरीर में जहर ना रहेला। आ उ सर्प जौन बा अपना शरीर से लपटाई रहेला चंदन के शीतलता लेवे खातिर, ओई में मुंह स्पर्श ना करेला, अपना शरीर में शीतलता लेवे खातिर सिर्फ लपेटाइल रहेला। ओरिजिनल जहर वाला दांत बा ओकरा से संपर्क ना करेला, उ शरीर से संपर्क रखेला। वही लेकर रहू अगर संगत में जाता नी आ खाली शरीर से शरीर के संपर्क रखतनी, ओकरा स्वभाव से ओकरा आचरण से संपर्क नहीं की रखत, तो ओकर असर रहुओ ऊपर ना पड़ी, ओकर असर रहुओ ऊपर ना पड़ी। जिगन सर्पवा शरीर से चंदन के स्पर्श रखता तो सर्प के शरीर के असर चंदन पर नहीं होत, लेकिन चंदन के असर सर्प पर जरूर हो जाता। काहे? तो लपटा तो चंदनमा के शीतलता सर्पवा के मिल जाता, तो चंदनमा के शीतलता सर्पवा ले लेता, लेकिन सर्पवा के जहरवा चंदनमा नहीं खेले, ऐसे जो ओकरा दांत से संपर्क एकरा नहीं खे। ध्यान दे, ऐसे हम कहब कि केहू के संगे रही आदमी बुरा ना होले, ओकर आचरण ओकर स्वभाव। अरे वह 5 तत्व के हमरो शरीर बा, 5 तत्व के रौरो बा, उहे जीवा रउआ में बा, उहे जीवा हमरो में बा, लेकिन कुछ आचरण, कुछ स्वभाव, कुछ सोच अलग अलग बा। एगो गाना हम गाइले, अरे सब कर जीवा एक ही रहवे, सब कर जीवा एक ही रहवे, जाना मावा अलगा अलगा बा, ये सब कर जीवा एक ही रहवे, सब कर जीवा एक ही रहवे, जाना मावा अलगा अलगा बा, जाना मावा अलगा अलगा बा, सबकर जीवा ये कहीं रहूं, जन्मो अलग अलग बा, अलग अलग जन्म बा कि ना। 4 प्रकार के जीव होलन हुए धरती पर, अंडज, पिंडज, उष्मज, उद्भिज। अंडा से जवन पैदा होला ओकरा का अंडज कहल जाला, जैसे पक्षी ये अंडा से न पैदा होली जा, पिंड गर्भ से पैदा होला ओकरा का पिंडज कहल जाला। उष्मज जवन शरीर के गर्मी से पैदा होला ओकरा का उष्मज कहल जाला, जैसे माथा में के ढील, चीलर, एमे नर मादा ना होला, इस शरीर के गंदगी से, शरीर के मैल से पैदा हो जाले, जवना के नाम हो उष्मज। उद्भिज, उद्भिज कौन चीज के कहल जाला? कौनो चीज रहुआ नाली में या गढ़ा में फेंक दे, उ सर जाई तो ऑटोमेटिक में जीव पड़ जाई, ओकरा के उद्भिज कहल जाला। तो जन्म अलग अलग बाकी ना। केहू जन्म में धरती पर, केहू जन्म में नाली में, केहू जन्म में केहू जन्म में धरती पर, केहू जन्म में नाली में, केहू के जन्म होला पेड़वा के डाली में, जन्म होला पेड़वा के डाली में, केहू के जन्म होला पेड़वा के डाली में, जन्म होला पेड़वा के डाली में। केहू जन्म में धरती पर, केहू जन्म में नाली में, आ केहू के जन्म होला पेड़वा के डाली में। सब कर भूखिया एक ही रहवे, सब कर भूखिया एक ही रहवे, भोजनावा अलगा
अलगा बा हई भोजनवा अलगा अलगा बा सबकर भूख है के हो जिंगा भूख लगेला रउआ छटपटाई ले ओई लेके जानवरों के भूख लगेला तो वो बेचैन हो जाला। दुआर पर बांधल गाय के भी भूख लगी तो वो नाचे लगी। तो सबकर भूख तो एके है लेकिन भोजन अलग अलग बाकी ना। रउआ भूख लगी तो अन्न खाए, गाय के भूख लगी भूसा खाई, बकरी के भूख लगी तो घास खाई, माने अलग अलग भोजन बाकी ना बा। काय हो लिया माने हाथों में को देनी तो हिंकरा को नहीं ना। यही से कहे के बा कि जे जैसन करेला ओइसन मिलेला, बिनु हरि कृपा के पतइयो ना हिलेला। ए साधु बाबा जे जैसन करेला ओइसन मिलेला, बिनु हरि कृपा के पतइयो न हिलेला। सब कर परानवा एक ही रहूं में, सब कर परानवा एक ही रहूं में, मारा नवा अलगा अलगा बा अलगा अलगा बा मरनो अलगा अलगा बा कि ना बा। केहू खूब सुख शांति से भगवान के भजन करते शरीर छोड़ दिया, केहू घर परिवार के सामने शरीर छोड़ दिया, आ केहू चोरी करत में पकड़ा गइल, गांव भर के लोग लाठी डंडा से मार के मुआ दिया। दोनों मरण में अंतर बा कि ना बा। लोग कही जे फलानावा के लोग कुत्ता के मौत मारल है, ध्यान दे। तो मरनो दुगो हो गेल कि ना हो गेल कि सब कर परानावा एक ही रहूं, सब कर परानावा एक ही रहूं में, मारा नवा अलगा अलगा बा मारा महाराना अलगा अलगा बा। तो जे आइल बा एक दिन जाई, जवने कमाई उ तो तवने हो खाई। ताली बजा ताली बजा। जे आइल बा सबके हो जाई, ओहे नु खाई जे जवने कमाई। एगो ध्यान दे, सब कर बीमानावा एक ही रहूं, गरीब होई ओकरो बांसे के विमान बनी, आ करोड़पति मर जाइए नो उनको बांसे के विमान बनी। ई केहू ना कही जे करोड़पति रहे हैं इनकरा के सोना का विमान बनावा। सब कर विमानावा एक ही रहूं, समसानावा अलगा अलगा बा समसानावा समसानावा अलगा अलगा बा। सबकर शरीर साधु बाबा पांचे तत्व से बनल बा। अभी ना कि हम ब्राह्मण है तो हमार 25 तत्व से बनल बा। पांचे तत्व छीत जल पावक गगन समीरा, केहू भी बा पांचे तत्व से बनल बा। तो सब कर हई पदानवा एक ही रहूं में, बाकी रही ध्यानवा अलगा अलगा बा। ध्यानवा ध्यानवा अलगा अलगा बा। ध्यानवा बात
बात हकीकत बा कि ना सबकर बदानवा ये कहीं होंगे ध्यानवा अलगा अलगा बा। एगो गंगा जी में नाई जात रहे वो नैया प्रजान तनिके के बैठा रहे आय एगो साधु बाबा एगो पहलवान जी आ एगो बनिया राम दुकानदार वो बैठा रहे तीनों जना। तले आकाश में एगो चिड़ई बोलत रहे तो जे साधु बाबा रहे वो कहता सुनो तरलो चिड़ैया का कहतिया कहलो जे का कहतिया साधु बाबा कहले चिड़ैया कहतिया राम सिया दशरथ राम सिया दशरथ राम सिया दशरथ। पहलवान जी रहले कहले कि चुपचाप रही साधु बाबा ई राम सिया दशरथ थोड़े कहतिया ऊ कहतिया उठ बैठ कसरत उठ बैठ कसरत उठ बैठ कसरत। तले जिन बनिया रहले ऊ कहता चुप ना ई राम सिया दशरथ कहतिया ना उठ बैठ कसरत कहतिया ऊ कहतिया जीरा मरीच अदरक जीरा मरीच अदरक जीरा मरीच अदरक। त सब कर बदनवा एक ही रहूं में ध्यानवा अलगा अलगावा ध्यानवा अलगा अलगावा। प्रेम से बोली वृंदावन बिहारी लाल की जय। उ लड़का ओकर नाम पंडित जी रखले धुंधकारी। बचपने के गुण के चलते कुछ लोग उपनाम भी द देला। बचपन में लड़का जी कर्तव्य करेला नु तो गौवा के लोगवा कुछ अपना तरफ से नाम द देला। अरे पंडित जी तो धरबे करेले लेकिन कुछ नाम अब बताई नहीं है कि मानी गांव के लोग उपनाम धैले बा विपत बाबा माने यहाँ के जहिया जन्मनी तो यह गांव में 11 आदमी मर गई रहे गई रहे बाबा धाम घूमे गाड़िए पलटी मार दलस यही से नाम धरा गल। गांव के लोग नाम विपत बाबा द दिया। अब बताई हिंकरे नाम लोग उपनाम धैले बा बहारन कर्तव्य बा प्रेम से बोली वृंदावन बिहारी लाल की तो कुछ करनी के अनुसार लोग नाम दिला। विचार करी अब उन लड़का के नाम धराइल कौन ची धुंधकारी। बचपने से दुष्ट रहे पढ़े जाओ नु तो छोट छोट लड़कन के घेट में मुर के कुआं में डाल दे। मार सब के कुछ बुझबे ना करे गुरु जी के कुछ बुझबे ना करे। जो इस दुनिया में माता पिता और गुरु का आदर नहीं किया ना उसके पूरा दुनिया में अनादर होता है। जो माता पिता गुरु का चरण पकड़ लिया उससे दुनिया में किसी का चरण पकड़ने की आवश्यकता नहीं पड़ती है। जो माता पिता का डांट फटकार सुन करके सुधर गया उसे दुनिया की डांट फटकार सुनना नहीं पड़ता है। लेकिन आजकल के बच्चे जहां संस्कारिक बात हो रहा हो जहां जीवन में उतारने वाला बात हो रहा हो वहां नहीं जाते हैं। उनको चाहिए फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम है मोबाइल आयल तो हित नाथ सब छूट गई ले आए हित नाथ छूट गई ले बिगड़ल यदतिया हित नाथ छूट गई ले बिगड़ल यदतिया मोबाइल भइल बा हई मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया। हित नात छूट गइले हित नात छूट गइले छूटल बिगड़ल यदतिया मोबाइल भइल बा होई मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया। ये मोबाइल से का होता पैसा लियाता यौरी पैसा दियाता पैसा लियाता यौरी पैसा दियाता लेके स्माइल रोजो फोटो घिंचाता लेके स्माइल रोजो फोटो घिंचाता और का
लइका सयान चलावे, लइका सयान चलावे चलावे अवरतिया मोबाइल भइल बा, होई मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया, मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया। उहे लो नहीं के चलावत, बुढ़ऊ काका लोग के अब लूरी आ गइल बा। बुढ़ऊ काका लेके चलावे ले पालानी में, बुढ़ऊ काका लेके चलावे ले पालानी में, रिचार्ज खत्म होला परी जाले परेशानी में। लइका खेलवना लेके 2 मिनट रुआ सिरानी धक हटी ना, तले घर में जौन सबसे छोटका हुई लुका के धीरे से निकाल के मार मरले बा फ्री फायर ठाई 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 ठाई। बाबूजी के नहाए नहाए तले कोई गेम खेल रहलसु। लइका खेलवा ना खेले, लइका खेलवा ना खेले, अरे बेटा बेटी नतिया, लइका खेलवा ना खेले बेटा बेटी नतिया, मोबाइल भइल बा, होई मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया, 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 मोबाइल भइल बा दादा जीवन के संगतिया। प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की जय। अब देखिए लड़का अंत समय में धुंधकारी वेश्यावृत्ति करे लागल, सारा खेत बाड़ी जमीन सब बेच दहलस। माई बाप विरोध कैलो तो माई बाप के मरलस से महतारी बाप मर गईले, ओकर अत्याचार देख के पंडित जी निकल गईले, महतारी मर गईली। अब तो संपत्ति रहे ना, बेसिया बिना संपत्ति के केहू से संगत ना राखी। कलिसन की अवतार लगे तो कुछ माना, अब हमनी के लगे आवे को तो राजा के घरे चोरी करके सोना लेके आवो, इतना नहीं चकड़ गिरले माया में। क्योंकि खातिर जाके राजा के यहाँ चोरी कैले, संपत्ति सोना चोरा के लिए जब लेके चली अले तो सब बेसिया राय कैली सन कि राजा के यहाँ के संपत्ति चोरौले बड़े। पता लगी तो इनकरो सजाई मिली, संगे संगे हमनियों के सजाई मिली। एकरा ले बढ़िया बजे इनकरा के मुँह देवे के, इनकरा के मुँह देवे के न रही न ई पकड़ी न हमनी के पकड़ाएंगे। तय प्रूफ है खोता मुझे फाइनल कर दिया के विचार कर विचार कर। हमारे बेंजू वाला बड़े नु बेंजुए ना बजावे, आज से 15 साल पहले गावतो रोले यार। जीवन में एगो प्रोग्राम हुए गवले, शास्त्रीय संगीत होंगे गईले कलकत्ता में गावे, शास्त्रीय संगीत मार सारे गामा पौधन सब मार 1 घंटा जो पेरले हारमोनिया पर हे मान के लोग जुट गए। बाप रे बाप कोई भारी कलकार आया है। जब देखले लोग के तैयारी लगले बनावे, खाली आ कौनो गीत होइले ना, खाली आ मार चढ़ावस उतरस, तले 5 मिनट में सारा लोग चल गए कि चल ही कुछ गाई ना, प्रैक्टिस में लागल बा। अब तले एगो कोना से एगो बुढ़िया काकी 100 रुपया के नोट लेके आवत तरी, बुढ़िया काकी एगो हैली बाबू इ देख के खुश हो गए, कहले प्रणाम माता जी, रउए बानी जी हमार संगीत माने समझ ले बानी, बाकी लोग तक गंवार आई रला जे आई लगोई, रउए समझदार बानी, धन्य बानी रे। तो बुढ़िया कहले से बाबू 100 रुपया हम तार गाना सुने खातिर नानू देनी है, 100 रुपया देनी है कि तू बंद कर दो। ई कहले का है आ त जेंगा तू चिघड़ तारा नु वही लेके काले गो हमार पारा चिघड़ के मर गो। तो याने से बेचारू गावले छोड़ डाले, तो यहाँ से बेंजू बजावे लगे। प्रेम से बोली वृंदावन बिहारी लाल की अब देखी, अब राय कली संजय इंकरा का मुँह देवे के, अब राती खान गईले इंकरा के देखी कितना दुर्दशा करके मुँह ली जा।
हाथ बानी गोड़ बानी अखिया के खोभ दिहली, मार दहली जान मुंह में खोरनाठी लगा के, भाग गईली बेसी अजारे वो ही जेठैया से, इंकरा जे लसिया के माटी में दबा के, खोरनाठी आगी मुंह में डाल के घेट टाप के आंख फोड़ के आ मुआ के गढ़ा खून के आंगना में गाड़ दली सन, आ गाड़ के सारा धोन लेके भाग गईली सन। अभी तब मर गईले, काहे कि अकाल मृत्यु भइल। प्रेत योनि में आ गए, प्रेत योनि में प्राण भटके लागल। एक एक बूंद पानी खातिर तरसस, एक एक बूंद पानी खातिर तरसस। बहुत दिन बीत गईल, अब इनकर निवास स्थान वही खंडहर वाला घर में रहे। बहुत दिन बाद जवन गैया के पेट से लड़का भई रहे, वो लड़का के नाम पंडित जी गोकर्ण रख ले। गोकर्ण काहे? कर्ण माने कान होला, काय लेखा कान रहे, ऐसे उनका नाम गोकर्ण रहे। जब वो अइले घर में घुसे के चले तो आवाज आवे लगल, भैया मुझे मुक्ति दो, मुक्ति दो, मुक्ति दो। कहले अरे भाई तुम कौन हो, दिखाई नहीं पड़ रहे हो और आवाज लगा रहे हो, तुम हो कौन? तब वो प्रेत बोलस कि मैं भैया तुम्हारा भाई हूं, मेरा कल्याण करो, मैं प्रेत योनि में हूं, मुझे एक एक बूंद पानी की तरस आ रही है, मुझे मुक्ति दो, मैं तुम्हारा भाई धुंधकारी हूं। पूछले कि तुम्हारा मौत कैसे हो गया? तो सारा कहानी प्रेतवा बतौलस। सुन ले, विचार करी, सुन ले। लेकिन भाई भाई होला, दुनिया में सबसे बैर कर ले भाई से ना। बेटा बेटी के संपत्ति बनावे खातिर अपना भाई से कबू बेईमानी मत करो। अरे बेटा तो दूसरे के गर्भ से आया है, लेकिन तुम दोनों भाई तो एक ही गर्भ से निकले हो, एक ही भट्ठा के तुम लोग दोनों ईंटे हो। एक बनकर रहना, अपने औलाद को बनाने के लिए अपने भाई के साथ कभी धन का हरण मत करना, बेईमानी मत करना, क्योंकि हो सकता है कि बुढ़ारी में तुझे तेरा पुत्र छोड़ दे, लेकिन सच्चा भाई होगा तो तुझे मरते दम तक नहीं छोड़ सकता है। इसलिए भाई के साथ कभी गद्दारी नहीं। अरे भूखिया लगा लगा पर कि कौना बेरा याद पड़ेला, सबे सवना सब बेरा याद ना पड़ेला। भूखिया लगा लगा पर अरे माई मनवा पर जाली, पियसिया लगल का पर अरे तिरिया मनवा नाय। अरे लागेला लड़ैया तहिया अपन भाई मनवा पर जाले। अगर केहू से लड़ाई लागे ले तो भाई याद पड़ले कि आज हमारे भैया रहते नु तो हमारे के पिटाई ना देते। अरे लगेला लड़ैया तहिया भाई मनवा पर जाले, जगिया परल का पर याद परी जाले बाप। अगर कोनो रुआ जग करतनी तो बरा बाबूजी याद परी हैं कि आज हमारे बाबूजी रहते तो द्वार पर ऊ समरते आ बाहरी हम समरती। अकेले सब लोड हमरे ऊपर पड़ल बा कि जगिया परल का पर याद परी जाले बाप। अरे विपत्ति परल का परापन अरे बहिना मनवा पर जाली। अरे विपत्ति परल का पर्यापन बहिना मनवा पर जाली। हल चल बाबा यारे गवतारे नाय, हल चल बाबा आज गवतारे नाय। साधु बाबा ये दुनिया में जेकर केहू सहारा नाम मिलेला न ओकरा जानता नहीं के याद पड़ेला। जेकर केहू ना सहैया वो कर वो कन्हैया मनवा पर जाले। जे
जेकर केहू ना सहैया वो कर कन्हैया मनवा पर जाले जेकर केहू ना सहैया वो कर कन्हैया मनवा पर जाले जेकर केहू दुनिया में सहारा ना रहेला ओकरा अंतिम समय में भगवान के ही सहारा याद आवेला। गोकर जी महाराज कई गो साधु संत से एक उपाय पूछले केहू ना बता पावल। तब गोकर्ण जी महाराज सूर्य भगवान के ध्यान धैले तो सूर्य भगवान बतौनी हे गोकर्ण श्रीमद् भागवत महापुराण के कथा अपना भाई के नाम से संकल्प करके श्रवण कर गांव नगर के श्रवण करावो आई कथा प्रेत आत्मा श्रवण करी वो प्रेत आत्मा का मुक्ति मिल जाए। श्रीमद् भागवत कथा के नियम ऐसा न कि और दुश्मन भी होखे नु ओकरो घरे कर निमंत्रण भेजवा देवे के चाहिए अपना से केहू के बाकी ना छोड़े के चाहिए। हित नात टोला महला अगर हाथ भी जोड़े के पड़े वो आवे या ना आवे आपन फर्ज अदा करे के चाहिए कि भाई हमरा यहाँ श्रीमद् भागवत के कथा बा रौरा भैया अवश्य आवे के बा निमंत्रण अवश्य देवे के चाहिए। ई ना कि हमार बैरी होने के निमंत्रण ना उनका यह निमंत्रण कार्ड भिजवा दे वो अपना फर्ज पर ही अगला क्या कर रहा है उसको छोड़िए आपको क्या करना है आप अपने समय से अपने नियम से निर्धारित रहिए। तो सबको सूचना देना चाहिए पूरे गांव को कि भाई हमारे यहाँ भागवत कथा बा ना समय हुई तो एको दिन यह बाकी अवश्य यह निमंत्रण देवे के चाहिए। तो गोकर्ण जी महाराज पूरे गांव नगर में सबको निमंत्रण भेजवाए सबको सूचना दिए कि श्रीमद् भागवत महापुराण की कथा प्रारंभ होने जा रहा है। सारा लोग आके वो कथा के श्रवण करे। गोकर्ण जी कथा प्रारंभ कईनी संकल्प करके 7 पुर के एगो बांस ओइजा हला दिया रहे। जब कथा प्रारंभ होके तो प्रेत आत्मा आके वही बांसवा के ऊपरा बैठ जाओ। आज जब एक दिन कथा बीते तो 1 पुर बांसवा फाट जाओ। दूसर का दिन बीतल 2 पुर यही करत करत 7वां दिन 7 पुर फाटल सीधे बैकुंठ लोक से डोला आई। बैकुंठ लोक से डोला आई लो प्रेतात्मा का बैठा के जब विष्णु के सारस्वत लो ले जाए लगल तब गोकर्ण जी महाराज कहे कि सावधान रुक जाइए ये प्रेतात्मा तो कथा सुना तो इनको तो बैकुंठ मिल गया लेकिन कथा तो इस गांव के लोग भी सुने हैं इस नगर के लोग भी सुने हैं। इन लोगों का मुक्ति कब मिलेगा। विष्णु के सारस्वत लोग कहल कि गांव के लोग सुने हैं लेकिन जिस तरह प्रेत आत्मा सुना है उस तरह से कोई नहीं सुना है। जिस तरह से ये प्रेत आत्मा कथा को श्रवण किया है उस तरह से कोई नहीं किया है। ये निराहार निर्जल भूखे प्यासे रह करके सुना है। गांव के लोग खा करके पी करके आकर बैठकर श्रवण किए हैं। जिस दिल प्रेत आत्मा की तरह ये लोग भी कथा सुन जाएंगे उस दिन इन लोगों का भी सदगति होगा। प्रेम से बोली वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ बजरियो कल जरूरी बाज बाजार नु हो। अच्छा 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 जय हो जय हो। हाँ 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 तो सनक सनंदन ऋषि सनत कुमार बतौनी हे नारद ये भागवत के महिमा है कि भागवत के कथा से एक प्रेत आत्मा की मुक्ति हो गई। विचार करें आज की कथा यहीं तक भागवत महात्मा तक होला। अब आज रात्रि से प्रथम स्कंद